प्राम भोजपुरी जहाँ आप देख रहल बनी एंटरटेनमेंट और न्यूज से भरल आपन भाषा वाला चैनल भोजपुरी फैंस क्लब। सब्सक्राइब कर ली लाल बटन देख रहल बा दबाई और जुड़ जाई हर वीडियो हर अपडेट बिना सर्च के पाई। थैंक यू भैया। पवन सिंह के फैन के तो लाइन लागल बा, लेकिन बता दी रहुआ सभी कि पवन सिंह के फैन बॉलीवुड से लेकर अन्य राज्य के सिंगर या एक्टर भी बारे, लेकिन वो ऐसा नाम बतावे जाते हैं रउआ सभी सोचले भी ना होगा कि एगो क्रिकेटर भी पवन सिंह के फैन बा। ई खबर हरभजन सिंह आपके अदालत रउआ सब देखले होगा ओमे बतैले बारे। जी हाँ, वो क्रिकेटर के नाम है MS धोनी। भारतीय इंडियन क्रिकेट टीम के पूर्व कप्तान MS धोनी, जो कि पवन सिंह के सबसे बड़ा फैन है। वो कैसे तो आपके अदालत में हरभजन सिंह बतैले बारे कि जब भी MS धोनी कोनो मैच जीतेले या कोनो भी खुशी के खबर होला तो अकेले रूम के अंदर चल जाले और भोजपुरी गाना लॉलीपॉप बजा के अकेले रूम में डांस करेले। बोले कि आयो जब उनका से पूछल गई MS धोनी से, तो बोले कि इस सिंगर और एक गाना के सबसे बड़ा फैन है। तो जी हाँ, पवन सिंह के फैन फॉलोइंग और ही बढ़ गई। ई जाके रउआ आपके अदालत में हरभजन सिंह के बाइल बढ़े रउआ पूरा वीडियो देख सकता नहीं, तो हमें ई रउआ सभी के मालूम चलते। खबर अच्छा लगल होके तो वीडियो के लाइक करी, कमेंट करी, शेयर करी कि और से और लोग जाने और पवन सिंह के लोकप्रियता बढ़े। और हमारे चैनल के सब्सक्राइब करी, अपन भाषा वाला चैनल है। ऐसे चटपटी मजेदार खबर लेके आओ। बाय बाय, टेक केयर।